परिवहन मंत्री नितिन गडकरी ह 1017 किलोमीटर लंबा 33 सड़क परियोजना के करिस लोकार्पण। रायपुर से दुर्ग के बीच यूरोप के जइसे ट्राम चलाए के परियोजना शुरू करे के ऐलान। गडकरी कहिस, अवइया 5 बछर म अमेरिका के जइसे बन जाही छत्तीसगढ़ के सड़क। राष्ट्रीय सिविल सेवा दिवस के अवसर म मुख्यमंत्री भूपेश बघेल दिहिस शुभकामना। सीएम बघेल ट्वीट कर सिविल सेवक अउ उंखर परिजन ल सिविल सेवा दिवस के दिहिस बधाई। बालवाड़ी ल लेके दू दिवसीय कार्यशाला मोर बालवाड़ी के राजधानी म करे गइस आयोजन। विशेषज्ञ मन अहम सुझाव देत हुए नौनिहाल मन के बेहतर शिक्षा बर स्थानीय भाषा म सिखाए म दिहिन जोर। बिलासपुर के कोंटा म स्थित डॉक्टर सीवी रमन विश्वविद्यालय द्वारा आयोजित तीन दिवसीय रामन लोक कला महोत्सव के राज्यपाल करिस शुभारंभ। राज्यपाल कहिस, लोक कला महोत्सव के आयोजन ले छत्तीसगढ़ के विविध लोक कला अउ संस्कृति ल मिलथे मंच। मरवाही वन मंडल अंतर्गत कैंपा मद से विगत 4 बछर म कराए गए कार्य के होही जांच। मंत्री मोहम्मद अकबर के निर्देश म सीसीएफ बिलासपुर के अध्यक्षता म जांच समिति करे गइस गठित। मुंगेली, मनेंद्रगढ़ डीएफओ भी होही सदस्य। छत्तीसगढ़ हाईकोर्ट म बड़का बदलाव, 11 डिस्ट्रिक्ट जज समेत 53 एडीजे के तबादला। रजिस्ट्रार जनरल संतोष जायसवाल दुर्ग, विजिलेंस संतोष शर्मा ल रायपुर अउ राधाकिशन अग्रवाल ल बिलासपुर म जिला अउ सत्र न्यायाधीश म करे गइस नियुक्त। सोशल मीडिया म लइकन के अश्लील वीडियो पोस्ट करइया आरोपी ल कोरबा रामपुर पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी खरमोरा निवासी सतपाल सिंह के खिलाफ एनसीआरबी द्वारा पत्र भेजे के बाद करे गइस कार्रवाई। न्यायधानी बिलासपुर के सनिचरी बाजार कना गोड़पारा इलाका म ज्वेलरी शॉप के संचालक ल तीन लुटेरा मन दिन दहाड़े मारिस गोली। दुकानदार दीपक सोनी गंभीर रूप से होइस घायल। जशपुर सरना थाना क्षेत्र के करदना गांव म जादू टोना के शक म एक महिला के करे गइस निर्मम हत्या। गांव के ही युवक ह टंगिया ले वार कर महिला ल उतारिस मौत के घाट। पुलिस ह आरोपी ल कर लिए हे गिरफ्तार। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।